नमस्कार छपरा। हम सुशील कुमार प्रेमी रुवालों के बीच फिर से एक वीडियो दिखावे के प्रयास करतनी। हम रुवालों के कारखा से रेपुरा लेके पहुँचतानी। रेपुरा हनुमान मंदिर के पास रुवा लोग देखी लो कि कैसन वीडियो लागता, वो लोग बताएं लोग हमरा के। आज हम रुवा लोग के रेपुरा लेके पहुँचल बानी। आई बहुत ही बढ़िया मंदिर बा, हनुमान जी के मंदिर बा। रुवा लोग देखी लो, हम रुवा लोग के देखावे के प्रयास करतनी। रेपुरा बाजार कारखा से कुछ ही दूरी पर स्थित बा। रुवा लोग देखी लो, बहुत ही बढ़िया मंदिर हनुमान मंदिर। संकट कटे मिटे सम पीड़ा, जो सुन रहे हनुमत बल बीरा। हनुमान जी के बहुत ही सुंदर मंदिर बा। देखे लायक चीज़ बा। एगो स्थान पर बहुत ही बढ़िया मंदिर बा। वो लोग कभी आए गरखा से कुछ दूरी पर आकर देख सकें। हनुमान जी के मंदिर बा, बहुत ही बढ़िया मंदिर। हम सुशील कुमार प्रेमी रुवा लोग के स्वागत करतनी। जो एक बार आई देखी कैसन लागता। रेपुरा बाजार पर स्थित ही हनुमान मंदिर। साइड से भी देखो। कब के मंदिर बनल बा बाबा? कब के मंदिर बनल बा? अभी तो ख्याल नहीं थे बबुआ जी, तो बाकी 5 बरिस हो गया। 5 बरिस हो गल मंदिर के बनला। रुआ घर और घरे ही जाबा? बगल में का नाम पड़ी? विश्वनाथ महतो। अच्छा, पूजा पाठ है जबा पंडित जी महाराज करे? हाँ, पंडित जी करे। अच्छा, एक बार देखी लोग, आई लोग, रुआ लोग देखी लोग, बहुत ही बढ़िया मंदिर बा। देखे में मनमोहक बा। श्री मनोकामना सिद्ध हनुमान मंदिर रेपुरा बाजार पर बा। हम सुशील कुमार प्रेमी रोलों के वीडियो दिखा के विदा लेता नहीं। बताएं लोग, कमेंट में बताएं लोग कैसा नहीं लगता।